भाई हमार तनी कुल विरोधियन के पिछवाड़ा से धुआं निकाले वाला पावर स्टार का वीडियो देख लो जा। पावर स्टार पवन सिंह पहले बा कमाल हमर लाल घाघरा, पहले बा कमाल तोहर लाल घाघरा। आपके चरण को मैं यहीं से प्रणाम करता हूँ। तब ये वीडियो देखला के बाद पिछवाड़ा से धुआं निकलल कि ना? अगर अभी तक ना निकलल होई तो यो वीडियो देख लो जा। बॉलीवुड एक तरफ, पवन सिंह एक तरफ। अभी वीडियो देखला के बाद तो अंजना के पिछवाड़ा से खाली धुआं ही ना पूरा चिंगारी निकल गईल होई। आज भोजपुरी गाना हिंदुस्तान के हर मंच पर बज रहल बा और सबके झुमा रहल बा और पवन सिंह अकेले भोजपुरी भाषा के पूरा दुनिया के हर मंच पर प्रस्तुत कर रहल बा न। और ई भोजपुरी खातिर गर्व के बात बा, एकरा के कहल जाला असली पावर। और यही पावरवा के वजह से पवन सिंह के पावर स्टार कहल जाला। बनावटी बनवला से होई रे, कहावत कहला से होई। आज पूरा दुनिया पवन सिंह के पावर स्टार मानता और पवन सिंह और भोजपुरी के पावर के देख के पूरा दुनिया हिल गईल बा। आज पूरा दुनिया में हर जगह मीडिया और सोशल मीडिया में खाली पावर स्टार ही ट्रेंड कर रहल बा न। तो उनके इतना साजिश को उनकर का उखाड़ लेलस, तो उनके जितना ही साजिश करता लस उतने आगे जाता न। काहे कि पवन सिंह के साथे पूरा भोजपुरिया श्रोता और माई सरस्वती का आशीर्वाद बा और सत्य परेशान हो सकेला लेकिन पराजित ना। अरे जेकर जन्म में भोजपुरी के मान सम्मान और अभिमान बढ़ावे खातिर भइल बा, ओकर कोई साजिश और विरोध करके कोई का उखाड़ ली। अरे पवन सिंह कोहिनूर होम जेकर चमक कब्बो फीका ना पड़ सकेला। तोहन के खाली उनकरा खिलाफ भोंक सकेलस, उनके रोक ना सकेलस। और जात जात कुल विरोधियन के जरल पर नमक रगड़े खातिर हई वीडियो। जलता है मुझे देखकर कोई, जलता है तो जलता है। मैं अपने मन का मालिक हूँ, मुझे घंटा फर्क न पड़ता। तुहन के अपन जलन बरकरार रखस। पावर स्टार के जलवा आजीवन बरकरार रही। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।